मुंहिंजो नालो दिव्यांश आहे। चालाक गिदड़। हिकु गिदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति उलियो, पर हुनखे कुझु बि हथ न लॻो। सुबुह जो जीअं ना उमेद थी पंहिंजी घर ॾे मोटियो, तीअं हुनखे वण ते हिकु कांउ नज़र आयो, जंहिंजे वात में हिकु लोले जो टुकड़ो हो। गिदड़ दिलि में ख़्यालु कयो त चालाकी करे मूर्ख कांउ खां इहो लोलो टुकड़ो भुरे वठां। तंहिं करे हिन कांउ खे पढ़ाए चयो त तूं ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर कहिड़ा न छिड़कींदा आहिनि, तो ज़रूरु सुठो राग ॻाईंदो हुजे। महिरबानी करे मूंखे पंहिंजे राग जो मज़ो न वठाए। मूर्ख कांउ फ़ोन में पइजी चहिरो राति कोई कांउ कांउ करणु लॻो, तहिड़ो वात वारो लोले टुकड़ो अची पट ते किरियो। गिदड़ लोलो खणी खाईंदो ख़ुशि थींदो हलियो वियो। नसीहत: कूड़ी सारा ते पच न घुरिजे।